मखु, दय्‌कःमि झीपिं। छगू हे धर्म, छगू हे भाषा, छगू हे बाजनय् समाज गुंगू स्वाया माथें। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। समुदाय निंतिं सञ्चार रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज न्यनाच्वनादीपिं सकल सकल न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। थौं उदाय् सः ज्याझ्वः झीसं निसः व गुइनिगू ज्याझ्वःया रूपय् छिकपिनि न्ह्यःने हयाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः हरेक बुधबार सुथसिया 7 ता इलंनिसें 8 ता ई तक झीसं थुगु ज्याझ्वः मदिक्क न्ह्याकाच्वनागु थौं निसः व गुइनिगु ज्याझ्वः थ्यनेधुंगु दु। थ्व लिसे लिसे हे छिकपिन्त आः वयाच्वंगु मोहनी नखःया नं जिं भिन्तुना देछानाच्वना। मोहनी नखःयात सरल कथं हनेनु, मोहनी नखः नं छिकपिनिगु जीवनय् सुख, शान्ति व समृद्धि वयेमा धइगु कामना व्यक्तिगत जि बिगेन तुलाधर उदाय् सःया सकल परिवार अले उदाय् समाजपाखें छिकपिन्त देछानाच्वनागु जुल। मोहनी नखःयात न्ह्यइपुसे च्वंक हनेनु, छेँजःपिं नाप च्वनाः सरल कथं हनेनु। मोहनी नखःयात भ्वासि पमय्‌क हनाः झीसं सरल कथं मोहनी हनाः थुगु मोहनी नखःयात बिदा यायेगु कथं हनाः झीत झःझः धाय्‌क हनादीत इनाप यानाच्वना। लिसें उदाय् सः नं मदिक्क न्यनादीत इनाप यासें थुगु उदाय् सः ज्याझ्वःसं हानं छिकपिन्त लसकुस यानाच्वनागु जुल। अवश्य थौं उदाय् सः ज्याझ्वः जिं न्हाचः धयाथें निसः व गुइनिगु ज्याझ्वः थ्यनेधुंगु दु। थुगु ज्याझ्वः न्यना वयाच्वंगु दु। ज्याझ्वः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग, radioupateka.com.np यानाः हलिंयंक व रेडियो उपत्यकाया बय्‌बय् जुयाच्वंगु सामाजिक सञ्जाल फेसबुकपाखें सकलें हे झीत थुगु इलय् न्यनाच्वनादीगु जुल। झासँ याये जिं न्ह्याबलें थें ज्याझ्वः शुभारम्भ यायेपाखे वने। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु ला यइपुसे च्वंगु म्ये। अले जिं थ्व म्ये सकलें उदाय् सः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त देछानाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः। यःम्ह जिमि बाः गुबलय् वइ, मुगु लँचा गुबलय् हइ, मोहनीयात जिमि बाःनं न्हूगु लँचा हइगु मखु ला? यःम्ह जिमि बाः गुबलय् वइ, न्हूगु लँचा गुबलय् हइ, मोहनीयात जिमि बाःनं न्हूगु लँचा हइगु मखु ला? पासापिनि सकस्यां यःम्ह न्हूगु लँचा फिना वइ। पासापिनि सकस्यां यःम्ह न्हूगु लँचा फिना वइ। जिमि बाःनं न्यानाब्यु। मोहनीयात जिमि बानं न्हूगु लँ चाःहिइगु मखु ला? हरे शिवजी पुताया न्हूगु लँ चाःफित मोहनी नखः गुलि माःनि धकाः न्यनाच्वनीगु। गरिबया न्हूगु लँ फित मोहनी वय्के माःनि रे। खँय् छगः नयेत धाःसा स्वन्ति वय्के माःनि रे। गुलि तक थथे दुःख सियाच्वने माःनि रे। दुःख जक स्यू जीवन फुना हे वनी न रे। दुःख जक स्यू जीवन फुना हे वनी न रे। दुःख जक स्यू जीवन फुना हे वनी न रे। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् भिन्तुना देछाना थुगु मोहनी नखः नापं छि व छिकपिनिगु छेँजःया उत्तरोत्तर प्रगतिया मनंतुना। डाक्टर रूपज्योति कसाः, नायः, उदाय् समाज परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना नापं सुख, शान्ति व समृद्धिया कामना। डाक्टर ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर, कजि उदाय् सः परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना नापं सुख, शान्ति व समृद्धिया कामना। समाजसेवी विश्वरत्न तुलाधर, न्हू सडक। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास नापं सुख समृद्धि जायेमा, थ्व हे जिमिगु मनंतुना। प्राध्यापक चिरिक शोभा ताम्राकार परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना नापं सुख, शान्ति व समृद्धिया कामना याना। युरिकाजी कसाः, बुरांख्यः परिवार। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्षोल्लास नापं सुख समृद्धि वयेमा, थ्व हे जिमिगु भिन्तुना। मञ्जली तुलाधर, खुसिबुँ परिवार। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। ज्ञानी शोभा तुलाधर, बाँसबारी परिवार। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास नापं सुख समृद्धि जायेमा, थ्व हे जिमिगु मनंतुना। दीपक रत्न तुलाधर, मोडर्न नेवाः इङ्लिस स्कुल परिवार। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। प्रकाश वीर सिंह तुलाधर, लाजिम्पाट परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना नापं सुख, शान्ति व समृद्धिया कामना याना। बेनु शोभा तुलाधर, लेडी नमुना टेलर्स, कमलाक्षी असन परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् भिन्तुना देछाना थुगु मोहनी नखः नापं छि व छिकपिनिगु छेँजःया उत्तरोत्तर प्रगतिया मनंतुना। सरोज काजी तुलाधर, गुडविल फाइनेन्स, हातिसार परिवार। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। प्रमोद मान सिंह बनिया, प्रकट ड्रग्स हाउस टेंगा परिवार। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास नापं सुख समृद्धि जायेमा, थ्व हे जिमिगु मनंतुना। अजय रत्न स्थापित, होटल लुम्बिनी गार्डन, न्यू क्रिस्टल, लुम्बिनी परिवार। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। सर्वज्ञ रत्न तुलाधर, नायः न्यता तुलाधर समिति एवं परिवार। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। तारावीर सिंह तुलाधर, नायः श्री दुइख्यः गुथि एवं परिवार। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। ललित काजी तुलाधर, नायः असं तुलाधर खलः एवं परिवार। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्षोल्लास नापं सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु भिन्तुना। पूर्णवीर सिंह कसां, नायः कसां तःधं गुथि एवं परिवार। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। सूर्यरत्न ताम्राकार, नायः ताम्राकार समाज एवं परिवार। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्षोल्लास नापं सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु भिन्तुना। दीपक रत्न स्थापित, नायः स्थापित खलः एवं परिवार। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। अमृतमान सिंह बनिया, नायः बनिया खलः एवं परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना नापं सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। सुरेन्द्र काजी सिन्दुराकार, नायः सिन्दुराकार खलः एवं परिवार। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्षोल्लास नापं सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु भिन्तुना। आयुरत्न सिक्राकार, नायः सिक्राकार समाज एवं परिवार। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। उत्तमराज शिलाकार, नायः शिलाकार समाज एवं परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना नाप सुख, शान्ति व समृद्धिया कामना। शिलालेख पुचः परिवार। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्षोल्लास नापं सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु भिन्तुना। कीर्ति तुलाधर, नायः उदाय् समाज मिसा पुचः परिवार। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। प्रसन्न रत्न तुलाधर, नायः युवा पुचः एवं परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। थुगु मोहनी नखः नाप छिगु छेँजःया प्रगतिया मनंतुना। नेपाल जर्नल मार्केटिङ, हिरो बाइक परिवार। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। Grande City Hospital and Clinic Hospital परिवार। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। स्याकार ट्रेडिङ कम्पनी, होन्डा बाइक परिवार। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर, नायः मोन्टे कार्लो नेपाल ओल्ड हाउस। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्षोल्लास नापं सुख समृद्धि वयेमा। थ्व हे जिमिगु भिन्तुना। प्रणय काजी कसाः, पीके किचेन कन्सर्न परिवार। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। नमस्ते स्टोर्स परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। थुगु मोहनी नखः नाप छिगु छेँजःया प्रगतिया मनंतुना। तुलरत्न तुलाधर, किचेन स्टोर्स परिवार। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। विश्व मोटर्स ट्रेडर्स प्रेम सुन्दर तुलाधर परिवार ताहाचल। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना देछानाच्वना। विजय तुलाधर, श्री श्रीनाथ ज्वेलरी, न्हू सडक। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। थुगु मोहनी नखः नाप छिगु छेँजःया प्रगतिया मनंतुना। अशोक ज्योति कंसाकार, प्रतिमा कंसाकार, किचेन ट्रेडिङ कन्सर्न कालिमाटी। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना देछानाच्वना। भागवत श्रेष्ठ, नायः मिलन बहुउद्देश्यीय सहकारी संस्था लिमिटेड परिवार। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्षोल्लास नापं सुख समृद्धि वयेमा, थ्व हे जिमिगु भिन्तुना। ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर, नायः, असन इन्भेस्टमेन्ट कम्पनी परिवार। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। नमस्ते स्टोर्स परिवार। प्रकाशमान तुलाधर, विजेश्वरी बोर्डिङ स्कुल परिवार। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु ला यइपुसे च्वंगु मोहनी नखः नाप सम्बन्धित छिकपिन्त म्ये देछानाच्वनागु जुल। म्ये धाःथें मोहनी वये धुंकूगु दु, स्वन्ति वये धुंकूगु दु। मोहनी नखःयात झीसं बांलाक हने, स्वन्ति नखःयात बांलाक हने। हानं छकः मोहनी नखः व वयाच्वंगु स्वन्ति नखः नेपाल संवत् न्हूदँयात नं छिकपिन्त यक्व यक्व जिं भिन्तुना देछानाच्वना। लिसें म्ये धुंकाः झीसं थौं छिकपिन्त विभिन्न उदाय्‌तय्‌गु हस्तिना अथे धइगु मोहनी भिन्तुना छिकपिन्त न्यंकूगु जुल। छिकपिन्त गथे ताल, विभिन्न उदाय् वर्गपिन्सं उदाय् सःयात माया मतिना यानाः थःगु मोहनी भिन्तुना, मोहनी हस्तिना झीत बियादिल। अय्‌जूगुलिं थ्व हे ज्याझ्वलय् झीसं विधि विधाया पलेसा थ्व मोहनी नखःया मोहनी हस्तिना छिकपिन्त न्ह्यब्वयेगु जुल। गथे ताल, छिकपिनिगु राय सल्लाह सुझाव बी धइगु आशा भलसा कासें आः धाःसा न्यनेपाखे वने उदाय् गतिविधि बुखँया रूपय् सहकर्मी पासा प्रेमहिरा तुलाधरपाखें। कसाः तःधं गुथिपाखें बुसादँ हनाः भ्वय् न्यायेकल। कसाःतय्‌गु भिं यायेगु तातुनाः नीस्वनातःगु कसाः तःधं गुथिं न्यायेका वइच्वंगु बुसादँ भ्वय् वंगु नेपाल संवत् 1142 यंलागा चतुर्दशी, विक्रम संवत् 2079 साल आश्विन 8 गते शनिबारया न्हि न्यायेकूगु दु। उगु बुसादँ भ्वजय् आपालं कसाःत उपस्थित जुयाः थःगु कसाः एकता न्ह्यब्वयेगु नं याःगु खः। थुगु भ्वजय् पाहांपिन्त कसाः तःधं गुथिया नायः पूर्णवीर सिंह कसाः व छ्याञ्जे उदयरत्न कसाःपिसं लसकुस यानादीगु खः। थुगु कसाः भ्वजय् उदाय् समुदाय दुनेया गुंगू थरया संस्थाया नायः व मू छ्याञ्जे वा छ्याञ्जेपिन्त तकं निमन्त्रणा यानाः भ्वजय् सहभागी याकेगु याःगु खः। थुकथं सहभागी याकेगु झ्वलय् असंया तुलाधर, न्यतया तुलाधर, मरुया ताम्राकार, यतखाया सिन्दुराकार, इतुंबाहाया बनिया, कुसुम्बिया लाछिया शिलाकार, तेबहाया शिक्राकार, प्यंगः थांया शिलालिक, भिंद्यः त्वाःया स्थापितपिनि संस्थाया नायः व छ्याञ्जे ब्वनेगु याःगु खः। थुकथं हे थुगु भ्वजय् येँ महानगरपालिकाया 15 वडाया वडा अध्यक्ष ईश्वरमान डंगोल, 25 वडाया निवर्तमान नायः नीलकाजी शाक्य व जनबाहया गुर्जुपिं लगायत थीथी व्यक्तित्वपिन्त तकं ब्वनाः भ्वजय् सहभागी याकेगु याःगु खः। नेवाःतय्‌गु मौलिकतां जाःगु नेवाः परम्परा कथं न्ह्याकूगु थुगु भ्वजय् उदाय् समाजया नायः डाक्टर रूपज्योति कसाः लगायत ज्यासना पुचःया दुजःपिनिगु सहभागिता दुगु खः। नेवाः जाति मध्ये कसाःत छथ्वः नं स्वनिगःया दुने न्हापांनिसें कयँ ज्या याना वइच्वंपिं जाति खः। थुगु थरयापिन्सं थःगु परम्परागत पेसाया रूपय् कयँया बस्चा, थलबल, हलंज्वलं दय्‌काः व्यापार याइगु खः। कसाःतय्‌सं थःगु परम्परागत पेसाया रूपं कःघानाः कयँया बाता, देमा, कचौरा, भुस्या, छुस्या, ताः आदि ज्वलं दय्‌केगु याइगु खः। थुगु कसाः तःधं गुथिं दँय् छकः कसाः भ्वय् न्यायेकेगु याना वइच्वंगु दु। विक्रम सम्वत 1985 सालय् न्हापां छगू नियम मस्यौदा दय्‌काः कसाः तःधं गुथिया नामं गुथि नीस्वनेगु ज्या याःगु खः। असोज 10 गते मोहनीया नःलास्वां स्वन। तःजिगु मोहनी नखःया न्हापांगु दिं असोज 10 गते सोमबाः खुन्हु उदाय्‌तय्‌सं थःगु मौलिक नखःयात जीवन्तता बिया तयेगु आजु ज्वनाः नःलास्वां स्वनेगु ज्या याःगु दु। मोहनीया न्हापांगु दिं हरेक दँया कौलाथ्व पारु खुन्हु सुथय् उदाय्‌तय्‌गु छेँय् छेँय् मोहनी नखः तःजिक हनेत नःलास्वां स्वनेगु ज्या याना वइच्वंगु दु। वज्रयान विधिकथं पुजा तयाः बांलाःगु म्हासुगु पँचा वा फि नःलास्वां स्वनेगु याःगु खः। शुद्धगु भेगतय् तइतःगु चाय् वा फि तछ्व कःनि ह्वलाः पुजाआजा यानाः नःलास्वां स्वनेगु ज्या याःगु खः। थुकथं नःलास्वांया दिं स्वंगू नःलास्वां मोहनीया अष्टमी, नवमी व दशमीया दिनय् लिकयाः थीथी द्यःपिन्त पुजा यायेबलय् छायेगु याना वइच्वंगु खः। बौद्ध संस्था शाक्य धिता नेपालया 11क्वःगु दँमुँज्या। अन्तर्राष्ट्रिय बौद्ध संस्था शाक्य धिता नेपालया 11क्वःगु दँमुँज्या धर्मकीर्ति विहारय् श्रद्धेय धम्मावती गुरुमांया अध्यक्षताय् वंगु 2079 साल आश्विन 8 गते शनिबार याःगु दु। येँ महानगरपालिकाया उपमेयर सुनिता डंगोलया मू पाहांसुइ न्ह्याःगु थुगु दँमुँज्याय् ज्यासना पुचःया न्वकू प्रफुल्ल कमल ताम्राकारं लसकुस न्वचु बियादीगु खः। मय्जु उर्मिला तुलाधरजुं न्ह्याकादीगु थुगु ज्याझ्वलय् सभापति पूजनीय धम्मावती गुरुमां, श्रद्धेय इन्दावती गुरुमांपिसं थःथःगु नुगः खँ तया बिज्याःगु खः। मू पाहांया थासं येँया उपमेयर मय्जु सुनिता डंगोलजुं नं थःगु नुगः खँ तयादीगु उगु ज्याझ्वलय् ज्यासना पुचःया दुजः मय्जु प्रेमहिरा तुलाधरजुं सुभाय् न्वचु बियाः सुभाय् देछानादीगु खः। ज्याझ्वःया निगूगु ब्वय् दँमुँज्याया झ्वलय् शाक्यधिता नेपालया छ्याञ्जे मय्जु मिना तुलाधरं 2078-79 सालया वार्षिक प्रतिवेदन न्ह्यब्वयादीगु खःसा संस्थाया दांभरि सृजना बज्राचार्यजुं आर्थिक प्रतिवेदन न्ह्यब्वयादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् मेम्ह न्वकू मय्जु डाक्टर सुमन कमल तुलाधरजुं शाक्यधिता नेपालं न्ह्याका वयाच्वंगु ज्याझ्वःया बारे दुग्यंक विवरण न्ह्यब्वयादीगु खः। ज्याझ्वःया अन्त्यय् पुण्यानुमोदन यानाः ज्याझ्वः क्वचाय्कूगु खः। नेवाः लगायत उदाय्‌तय्‌सं हना वयाच्वंगु मोहनी नखः। नेवाःतय्‌गु तःजिगु मोहनी नखः तःजिक न्ह्याना वयाच्वंगु दु। थुगु मोहनी नखःबलय् नेवाः लगायत उदाय्‌तय् थःथःगु छेँय् नलस्वां स्वनेगु ज्या जुइ धुंकूगु दु। मोहनीया मू मूगु दिंया रूपय् कौलाथ्व पारु, अष्टमी, नवमी व दशमीयात कायेगु यानातःगु दु। कौलाथ्व पारु खुन्हु नलस्वां स्वनेगु ज्या क्वचाये धुंकूगु दुसा आः अष्टमी व नवमीया न्हि थःथःगु पीठया द्यःपिन्त पुजाआजा यानाः अष्टमी खुन्हु कुछि भ्वय् नयेगु प्रचलन दु। नवमी स्याक्व त्याक्व खुन्हु थीथी द्यःपिन्त तु व पालुमा तयाः पुजा याना वइच्वंगु दु। बहां स्यायेमाःथाय् बहां स्याना वइच्वंगु दुसा थुगु दिं बहनी सिकाबू यायेगु चलन नेवाः समुदायलय् दइच्वंगु दु। दशमी खुन्हु चालं यानाः थःसिबय् हनेबहःपिनिगु ल्हातं सिन्हःतीगु ज्या यायेगु चलन दु। मोहनीया चालं खुन्हु खड्ग सिद्धि कायेगु यानातःगु दु। थ्व जीवनय् सफल जुइ फयेमा धकाः आशिका कायेगु कथं कयातःगु दु। थुकथं हे चालं खुन्हु पाया पिथनेगु ज्याझ्वः परम्परागत त्वालय् जुयाच्वंगु दु। पाया पिथनेगु झ्वलय् यतखा, तेबा, वतु, क्वहिति, हनुमानध्वाखा, लाय्कू, महाबू, किलाघः, थँबही लगायत थासं पाया पिथनेगु याना वइच्वंगु दु। थुकथं नेवाः मौलिकता कःघानाः पिथना वइच्वंगु पाया नं नेवाःतय्‌सं तसकं हे महत्त्व बियाः स्वः वनेगु ज्या जुया वइच्वंगु दु। मोहनीया झ्वलय् नेवाःतय्‌सं थःगु आगमय् स्वनाः पुजाआजा यायेगु नं प्रचलन दु। नेवाःतय् नवरथ वनेगु धकाः चान्हय् चान्हय् गुंगू हे तीर्थय् म्वःल्हू वनेगु नं चलन दइच्वंगु दु। थुकथं म्वःल्हू वनेबलय् दुर्गा पुजा यायेगु प्रचलन नेवाः समुदाय दथुइ मदु। नवरथ थौंकन्हय् उस्त मुनेगु ज्या मदया हइच्वंगु दुसा नवरथय् उदाय्‌तय्‌गु सहभागिता म्हो जुइगु खः। नवरथ मेलाय् विशेष यानाः महर्जन समुदायया बाहुल्यता दइच्वंगु दु। मोहनी धइगु थःगु लजगाःयात माःगु ज्याभः दक्वय् नं मोहनी लाके बीगु व थःपिन्सं नं मोहनी सिन्हः तिनाः जीवन सुथां लाक्क न्ह्याकेत सिद्धि कायेगु ल्याखं थ्व मोहनी नखः हना वइच्वंगु दु। मोहनीया लसताय् भुतुमाली ब्वय्‌केगु कासा जुइगु। उदाय् समाज, उदाय् युवा पुचःया ग्वसालय् भुतुमाली ब्वय्‌केगु कासा वइगु कौलाथ्व खस्ती असोज 15 गते शनिबाः याइगु जूगु दु। थुगु ज्याझ्वलय् फुड स्टल, गेम व मनोरञ्जन एक्टिभिटिजया नापनापं लाइभ म्युजिकल परफर्मेन्स नं जुइगु जूगु दु। थौंया न्हूगु जमानाय् नेवाः संस्कृति, नेवाः पहिचान, नेवाः शिल्पकला सय्‌केगु व ल्यंकेगु जिम्मेवारी न्हूगु पुस्ताया ब्वहलय् वःगु दु। थ्व स्वयां न्ह्यः थौंने नं उत्साहजनक रूपं भुतुमाली दय्‌केगु व ब्वय्‌केगु कासा यानाः भुतुमाली सम्बन्धी थीथी पक्ष उजागर यायेगु ज्या याःगु खः। मोहनी नखःबलय् पुजा यायेगु पीठ। नेवाःतय्‌गु तःजिगु नखः मोहनीया झ्वलय् येँया परम्परागत त्वाःया उदाय्‌तय्‌सं थीथी पीठय् वनाः थःगु कुलायनी परम्परा कथं पुजाआजा याः वनेगु चलन दु। मोहनीबलय् नेवाःतय्‌सं आजु अजिमायात विशेष महत्त्व बियाः हनाबना तयाः थःपिंके शक्ति प्राप्तिया निंतिं पुजाआजा याइगु खः। थुकथं पीठया नां कयाः वनेबलय् विष्णुमति सिथय् च्वंगु कंग अजिमा पीठ, लुति अजिमा पीठ, मैती देवी पीठ लगायत च्याम्ह अजिमातय्‌गु पीठ दइच्वंगु दु। आत्मबल व आत्मशक्ति प्राप्त यायेत नं थीथी थासय् अजिमा द्यःत स्थापना यानातःगु कथं कायेगु यानातःगु दु। अजिमा द्यःया प्रतीक खड्ग स्वनाः पुजा यानाः नं शत्रु संहार यायेगु व जीवनय् वयेफुगु भयपाखें मुक्त जुइत द्यःपाखें खड्ग सिद्धि कायेगु मोहनीया आजु जुयाच्वंगु दु। मोहनी नखः शक्ति आराधना यायेत खः धकाः कायेगु यानावयाच्वंगु दु। कान्तिपुरया खड्ग आकार यानाः दय्‌कातःगु दुसा थुगु कान्तिपुर देय्‌यात च्याम्ह अजिमापिसं चाःहिलातःगु कथं नं कयातःगु दु। थुकथं च्याम्ह अजिमापिं पास्युक्व अजिमा, लुमरि अजिमा, फिब्व अजिमा, नइ अजिमा, कंग अजिमा, लुति अजिमा, थँबई अजिमा व चन्द्रलखु अजिमा खः। नेवाःतय्‌सं मोहनी नखःयात हिन्दूकरणया रूपं मस्वसे परम्परागत नेवाःपनया मिखां स्वयाः उकथं हे मोहनी नाप स्वानाच्वंगु खँयात प्रश्रय बिया वनेमाःगु सः ब्वलना वइच्वंगु दु। स्थापित युवा पुचलं मोहनी सेलिब्रेट याइगु। मोहनीया लसताय् थीथी खलः पुचःपिन्सं मोहनीया भिन्तुना कालबिल यायेगु ज्या न्ह्याका हइच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् स्थापित युवा पुचःपाखें मोहनीया लसताय् थ्व हे वइगु असोज 14 गते थवंथवय् मुना ज्याझ्वः यानाः थुगु दँया मोहनी सेलिब्रेट याइगु जूगु दु। मोहनीया लसताय् खलः पुचःया युवापिन्सं नं छुं कथंया ज्या यानावनेमाः धकाः थुकथं युवा जमातयात ल्वय्‌क ज्या यायेत्यंगु खः। उदाय्‌तय्‌सं न्ह्याकूगु असंया कुम्वः प्याखं। मोहनीबलय् न्हापा असंया कुम्वः द्यः प्याखं पिथनेगु यानावइच्वंगु खःसा थौंकन्हय् थुगु प्याखं दिनाच्वंगु दु। कुम्वः देवं मोहनीबलय् तलेजु भवानी थःगु देगलं कुहां बिज्याइगु इलय् वसपोलं थःगु खड्ग चाःहिकाः रक्षा यायेत प्याखं हुला बिज्याइगु धारणा दइच्वंगु दु। थुकथं प्याखं हुला बिज्याइगु झ्वलय् वसपोल तलेजु भवानीयात आकाशं वइपिं मभिंपिन्त कुम्वः देवं संहार यायेगु कथं कयातःगु धकाः धयातःगु दु। असंया तुलाधरपिं व केल त्वाःया कसाःपिनि मचायात ल्ययाः कुम्वः दय्‌केगु परम्परा दयावइच्वंगु दुसा थुगु कुम्वः प्याखं तःदँ न्ह्यःनिसें दिनाच्वंगु खःसां नं आः तक पिथनेगु पहल जुयाच्वंगु मदुनि। थनिया कुम्वः व क्वनिया दैत्य मोहनीया झ्वलय् तलेजु भवानी पिहां बिज्याकीबलय् हनुमान ध्वाखाया तलेजुया देगः क्वसं दय्‌कातःगु निगू दबुलिइ प्याखं ल्हुइके माःगु प्रचलन दइच्वंगु दु। थनिया तुलाधर व कसाः मचायात कुम्वः याइगु खःसा क्वने वंबाःया शाक्य मचायात दैत्य याइगु खः। कुम्वः प्याखं उदाय्‌तय्‌गु थःगु जातीय म्हसीकाया नं आधार जुया वइच्वंगु खः। लुमंके बहःजू उदाय् समाजं 2075 सालय् न्ह्याकूगु स्वक्वःगु उदाय् मुनाया झ्वलय् भृकुटी मण्डपया क्यबय् कुम्वः प्याखंया लू न्ह्यब्वयेगु याःगु खः। थुकथं हे थःगु संस्कृति सम्पदा म्हसीके धइगु नारा ज्वनाः उदाय् समाजय् नीस्वनातःगु उदाय् म्युजियम कमिटीपाखें वंगु 2075 साल असोज 28 गते आइतबारया न्हि असंया कुम्वः प्याखंयात कयाः मय्‌जु प्रेमहिरा तुलाधरजुं न्वचु न्ह्यब्वयेगु यानादी धुंकूगु दु। थौंकन्हय् असंया कुम्वः प्याखं ल्हुइके माःगु दबू येँ महानगरपालिकाया बलं खालि यानाः सफा सुग्घर यानातःगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। उदाय् समाजया खलः पुचःया प्रतिनिधिपिं बुखँ च्वमि सुगत रत्न सिन्दुराकार, अले बुखँ ब्वंमि सहकर्मी पासा प्रेमहिरा तुलाधरजुयात छिकपिं सकसितं यक्व यक्व सुभाय् दु। छिकपिनिगु बुखँ थुकथं थ्यंकेगु मन दुगु खःसा जिमित स्वापू तयादीत इनाप यासें हानं छकः उदाय् समाज अथे उदाय् समाजया विभिन्न व्यक्तित्वपिं खलः पुचःपिन्सं झीत बीगु हसना अथे धइगु उदाय् भिन्तुना न्यनेपाखे वने। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। रेडियो उपत्यका। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् भिन्तुना देछाना। थुगु मोहनी नखः नापं छि व छिकपिनिगु छेँजःया उत्तरोत्तर प्रगतिया मनंतुना। डाक्टर रूपज्योति कसाः, नायः, उदाय् समाज परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना नापं सुख, शान्ति व समृद्धिया कामना। डाक्टर ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर, कजि उदाय्‌सः परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना नापं सुख, शान्ति व समृद्धिया कामना। समाजसेवी विश्वरत्न तुलाधर, न्हू सडक। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास नापं सुख समृद्धि जायेमा, थ्व हे जिमिगु मनंतुना। प्राध्यापक चिरिक शोभा ताम्राकार परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना नापं सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाः युरिकाजी कसाः, बुरांख्यः परिवार। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्षोल्लास नापं सुख समृद्धि वयेमा, थ्व हे जिमिगु भिन्तुना। मञ्जली तुलाधर, खुसिबुँ परिवार। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। ज्ञानी शोभा तुलाधर, बाँसबारी परिवार। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास नापं सुख समृद्धि जायेमा, थ्व हे जिमिगु मनंतुना। दीपक रत्न तुलाधर, मोडर्न नेवाः इंग्लिश स्कुल परिवार। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। प्रकाश वीर सिंह तुलाधर, लाजिम्पाट परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना नापं सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाः बेनु शोभा तुलाधर, लेडी नमुना टेलर्स, कमलाक्षी असन परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् भिन्तुना देछाना। थुगु मोहनी नखः नापं छि व छिकपिनिगु छेँजःया उत्तरोत्तर प्रगतिया मनंतुना। सरोज काजी तुलाधर, गुडविल फाइनेन्स, हातिसार परिवार। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। प्रमोद मान सिंह बनिया, प्रकट ड्रग्स हाउस टेंगा परिवार। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्ष उल्लास नापं सुख समृद्धि जायेमा, थ्व हे जिमिगु मनंतुना। अजय रत्न स्थापित, होटल लुम्बिनी गार्डन, न्यू क्रिस्टल, लुम्बिनी परिवार। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। सर्वज्ञ रत्न तुलाधर, नायः न्यता तुलाधर समिति एवं परिवार। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। तारावीर सिंह तुलाधर, नायः श्री देउख्यः गुथि एवं परिवार। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। ललित काजी तुलाधर, नायः असं तुलाधर खलः एवं परिवार। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्षोल्लास नापं सुख समृद्धि वयेमा, थ्व हे जिमिगु भिन्तुना। पूर्णवीर सिंह कसां, नायः कसां तःधं गुथि एवं परिवार। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। सूर्यरत्न ताम्राकार, नायः ताम्राकार समाज एवं परिवार। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्षोल्लास नापं सुख समृद्धि वयेमा, थ्व हे जिमिगु भिन्तुना। दीपक रत्न स्थापित, नायः स्थापित खलः एवं परिवार। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। अमृतमान सिंह बनिया, नायः बनिया खलः एवं परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना नापं सुख, शान्ति व समृद्धिया कामना यानाच्वना। सुरेन्द्र काजी सिन्दुराकार, नायः सिन्दुराकार खलः एवं परिवार। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्षोल्लास नापं सुख समृद्धि वयेमा, थ्व हे जिमिगु भिन्तुना। आयुरत्न शिखराकार, नायः शिखराकार समाज एवं परिवार। मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। उत्तमराज शिलाकार, नायः शिलाकार समाज एवं परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना नाप सुख, शान्ति व समृद्धिया कामना। शिलालेख पुचः परिवार। थुगु मोहनी नखः नापं छिकपिनिगु छेँ पतिकं हर्षोल्लास नापं सुख समृद्धि वयेमा, थ्व हे जिमिगु भिन्तुना। कीर्ति तुलाधर, नायः उदाय् समाज मिसा पुचः परिवार। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। प्रसन्न रत्न तुलाधर, नायः, युवा पुचः एवं परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। थुगु मोहनी नखः नाप छिगु छेँजःया प्रगतिया मनंतुना। नेपाल जनरल मार्केटिङ, हिरो बाइक परिवार। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। Grande City Hospital and Clinic Hospital परिवार। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। स्याकार ट्रेडिङ कम्पनी, होन्डा बाइक परिवार। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर, नायः, मोन्टे कार्लो नेपाल ओल्ड हाउस। थुगु मोहनी नखः नापं छिपिनिगु छेँ पतिकं हर्षोल्लास नापं सुख समृद्धि वयेमा, थ्व हे जिमिगु भिन्तुना। प्रणय काजी कसाः, पीके किचेन कन्सर्न परिवार। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। नमस्ते स्टोर्स परिवार। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। थुगु मोहनी नखः नाप छिगु छेँजःया प्रगतिया मनंतुना। तुलरत्न तुलाधर, किचेन स्टोर्स परिवार। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। विश्व मोटर्स ट्रेडर्स, प्रेम सुन्दर तुलाधर परिवार, ताहाचल। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना देछानाच्वना। विजय तुलाधर, श्री श्रीनाथ ज्वेलरी, न्हू सडक। नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया लसताय् सकल नेपाःमिपिन्त भिन्तुना। थुगु मोहनी नखः नाप छिगु छेँजःया प्रगतिया मनंतुना। अशोक ज्योति कंसाकार, प्रतिमा कंसाकार, किचेन ट्रेडिङ कन्सर्न, कालिमाटी। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना देछानाच्वना। भागवत श्रेष्ठ, नायः, मिलन बहुउद्देश्यीय सहकारी संस्था लिमिटेड परिवार। थुगु मोहनी नखः नापं छिपिनिगु छेँ पतिकं हर्षोल्लास नापं सुख समृद्धि वयेमा, थ्व हे जिमिगु भिन्तुना। ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर, नायः, असन इन्भेस्टमेन्ट कम्पनी परिवार। देय् दुने व देय् पिने च्वंपिं सकल नेपाःमिपिन्त नेपाःमिपिनिगु तःधंगु नखः मोहनी नखःया भिन्तुना। नमस्ते स्टोर्स परिवार। प्रकाश मान तुलाधर, विजेश्वरी बोर्डिङ स्कुल परिवार। थ्व बचाहाकःगु दिपाः व उदाय् भचा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, अले उदाय् सः ज्याझ्वःया झी आः लिपांगु ब्वय् थ्यने धुंकूगु दु। लिपांगु ब्व धाःसा त छिकपिन्सं स्यू जुल, झीसं हरेक वाःसं छम्ह उदाय् व्यक्तित्व थुगु ज्याझ्वःसं ब्वना वय्कःपिन्सं थःगु जीवनय् यानाच्वंगु विभिन्न संघर्षया खँ, समाजय् उत्तरदायित्व वहन याःगु खँ, थःगु क्षेत्रय् सफलता हासिल याःगु खँ न्ह्यब्वयेगु आजु कयाः हरेक वाःसं छम्ह उदाय् व्यक्तित्व थुगु ज्याझ्वःसं ब्वना तयागु जुल। थ्व हे झ्वलय् थौं नं झीसं छम्ह उदाय् व्यक्तित्व थुगु ज्याझ्वःसं झीसं हये धुंकूगु दु। वय्कः खः सांगीतिक ख्यलय् ताःईनिसें थःगु योगदान यानाच्वनादीम्ह लोकंह्वाःम्ह म्ये हालामि समन्ता कंसाकार। वय्कलं ताःईनिसें म्ये हालाः सांगीतिक क्षेत्रय् थःगु योगदान यानाच्वनादीम्ह व्यक्तित्व कथं थौं झीसं वय्कःयात थुगु ज्याझ्वःसं ब्वना तयागु जुल। लिसें वय्कलं हालादीगु विभिन्न म्येया खँ, सांगीतिक खँत न्ह्यब्वयेगु आजु कयाः थौं झीसं वय्कः नाप वय्कलं सांगीतिक ख्यलय् यानादीगु योगदानया चर्चा परिचर्चा यायेगु आजु कयाः लोकंह्वाःम्ह म्ये हालामि समन्ता कंसाकारजुयात थुगु ज्याझ्वःसं ब्वना तयागु जुल। वय्कः म्ये हालेगु लिसे लिसे लजगाः यानाः थःगु जीवन यापन यानाच्वंगु दु। धाःसा वय्कःया सांगीतिक क्षेत्र गुकथं सुरु जुल, न्यनेपाखे वने थौंया ज्याझ्वःया दकलय् लिपांगु। दकलय् न्हापां छितः लसकुस यानाच्वना थुगु उदाय् सः ज्याझ्वलय्। छितः यक्व यक्व सुभाय् दु। अवश्य नं दकलय् न्हापां छितः थ्व वयाच्वंगु मोहनी नखःया यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। थ्व मोहनी नखः नं न्ह्यःने वःगु दु। लिसें आः दाइ, हजुर, सांगीतिक जीवनय् थन पानाच्वंगु दु। थौंकन्हय् दैनिकी गुगु खँ न्ह्यानाच्वंगु दु, खँल्हाबल्हा अनंनिसें सुरु याये। थौंकन्हय् दैनिकी धयागु आः अफिस यानाच्वनागु दु, सर्भिस यानाच्वनागु दु। अले सांगीतिक रूपय् चाहिँ कन्टिन्यू मजूसां ह्वःताः चूलाबलय् यानाच्वनागु दु का। आः दाइ छम्ह ला सांगीतिक ख्यःम्ह, छम्ह आबद्ध जूम्ह व्यक्ति जुल। हजुर। ताः ई धुंकूगु दु, नेपाल भाषा ख्यलय् अथवा सांगीतिक ख्यलय् लगे जुयाच्वंगु। दाइ सांगीतिकयात गुगु थं गनं सुरु जुल, गुलि सालंनिसें सांगीतिकयात सुरु जुल, इखे पूवंक छकः जिमित कनादिसँ। ए हजुर। भचा भचा म्ये हालेगु ला जिं न्हापां मचाबलय्‌निसें हाले यानाच्वनागु खः। अले छगू चाहिँ 2036 सालय् नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानं चाहिँ छगू चाहिँ कलाकार तालिम धकाः चाहिँ छगू ज्याझ्वः दय्‌कूगु। अले उके चाहिँ एप्लाई यानागु, एप्लाई यानाबलय् उके चाहिँ नां पिहां वल। नां पिहां वयाः 2036 सालंनिसें 2037 साल तक 1 वर्ष अन नं चाहिँ संगीत निर्देशक श्री अम्बर गुरुङपाखें चाहिँ जिं दच्छि तक वय्‌कःया क्वय् च्वनाः चाहिँ जिं संगीत सय्‌काच्वनागु जुल। अले अनं वयाः 2 दँ 3 दँ ति अन एकेडेमी प्रज्ञा प्रतिष्ठानय् ज्या याना। अले रेडियो नेपालया 2041 सालय् रेडियो नेपालया वार्षिक उत्सवय् आधुनिक संगीत प्रतियोगिताय् चाहिँ अन भाग कयाः उके चाहिँ थर्ड लाःगु का, तेस्रो। अले अनंनिसें संगीत यात्रा कन्टिन्यू जुयाच्वन धायेमाली। अले लिपा चाहिँ झीथाय् चाहिँ रेकर्डिङ चाहिँ रेडियो नेपालय् जक रेकर्डिङ जुइगु, मेथाय् प्राइभेट रेकर्डिङ स्टुडियो मरुगुलिं अनि रेडियो नेपालय् चाहिँ डेट कायेत तसकं थाकु का। 2 दँ 3 दँ लिपा चाहिँ डेट छगू बीगु का। अय्‌जूगुलिं चाहिँ अले उके लगे जुयाच्वनेगु मिले मजुयाः थः मेगु नं लजगाः छगू नं ज्वनेमाःगुलिं मेथाय् अफिसय् ज्या यानाः व हिसाबं चले जुयाच्वन धायेमाली का। सांगीतिक क्षेत्रय् दाइ उ इलय्‌निसें मला, 41 सालंनिसें न्ह्यःने सुरु जूगु इलय्, उ इलय् ला सांगीतिक क्षेत्रय् खँ ल्हायेमाःसा रेडियो नेपाल बाहेक मेगु ला गनं मदु। न्हापायागु सांगीतिक माहौल व थौंकन्हय् सांगीतिक माहौलय् छु पाः दु? आः थौंकन्हय् ला यक्व हिउपाः वये धुंकूगु दु। पाः चाहिँ छु पाः दु? न्हापा न्हापा जूसा चाहिँ गय् जुइ धाःसा संगीतकारं चाहिँ म्ये स्यनीबलय् नापं तयाः हार्मोनियम थाकाः छगू छगू नोट लगे यानाः चाहिँ थथे यानाः याः, थथे यानाः याः, थुइत थथे यानाः का, यानाः का धकाः स्यनीगु। आः थौंकन्हय् अथे मखु का। रेकर्डिङ यायेबलय् नं न्हापा लाइभय् च्वनाः रेकर्डिङ यायेमाःगु जुल। म्युजिसियनत लाइनय् च्वनाः, अले छम्हस्यां एक फुटुक्क छगू स्यंकल कि हानं सुरुंनिसें यायेमाल। आः थौंकन्हय् अथे मखु, थौंकन्हय् चाहिँ धुन भरे यानाः हइ, सिडी छ्वइ, का थ्व म्ये रेकर्डिङ याउ, थ्व चाहिँ सय्‌के का छ्वइ। अले व हिसाबं चाहिँ अन स्टुडियो वनाः चाहिँ पार्ट पार्ट यानाः रेकर्डिङ याउ, छगू लाइन याउ, निगू लाइन याउ, अथवा छगू अन्तरा याउ, निगू अन्तरा याउ, यानाः चाहिँ रेकर्डिङ जुइगु का थौंकन्हय् चाहिँ। व बांमलाःगु ला मखु थौंकन्हय्, बांनं लाः, तर उलि फिलिङ चाहिँ दइ मखु थें च्वं का जिं स्वयेबलय् का। न्हापा न्हापा लाइभ हालेबलय् गुलि फिलिङ वइ, आः चाहिँ उलि फिलिङ चाहिँ दय्‌केत थाकुइ थें च्वं का। आः म्ये हालेगु न्हापा न्हापा दौरान दाइपिन्सं न्हापा न्हापा म्ये हालेगु अनुभव खँ ल्हायेमाःसा न्हापा म्ये हाले अःपु कि आः म्ये हाले अःपु? डाइरेक्ट हाले ट्र्याकया सिस्टम वल, न्हापा ला थाकु लाइभ हाले। आः चाहिँ ट्र्याक हाले। न्हापा अःपु कि आः अःपु? हालेगु ला आः अःपु का। न्हापा ला सिक्क थाकु नि। निकः स्वकः यायेमाल, छम्हस्यां स्यंकल हानं दोहोरे यायेमाल, मेम्हस्यां स्यंकल हानं दोहोरे यायेमाल, अय् जुयाच्वन। आः थौंकन्हय् त अथे मखु का। अले व नाप नापं चाहिँ दाइनं उ इलय् म्ये हालागुलय् चाहिँ मला गुलि दाइपिं म्ये, न्यनीपिं मनूत मला, अडियन्स टार्गेट गुलि दु, गय् दु, सांगीतिक क्षेत्रय् थःत पाना वयेबलय् चाहिँ थःगु मेगु जीवन चाहिँ गुकथं न्ह्यावं, थःगु मेगु दैनिक जीवनय् असर लाः कि मलाः, सांगीतिक जीवनय् थःत पायेबलय् दाइ चाहिँ उ मेपिं थौंकन्हय् यक्व म्ये हालीपिं मनूत दु, व फुक्क म्ये हालीपिं मनूत चाहिँ सक्रिय रूपय् दाइ न्ह्यावंगु खः कि मखु, छम्ह अथे म्ये हालेगु कथं चाहिँ छम्ह थःत इन्ट्रेस्ट दुगु कथं म्ये हालेगु कथं न्ह्यावं कि? आः जि आः प्रोफेसनली किसिमं ला मखु, जि आः इन्ट्रेस्ट रूपय् जक खः, मखु ला। उके चाहिँ लगे जुया मच्वनागुलिं आः थः इन्ट्रेस्ट अनुसार जक हालेगु का। उके लगे जुया चाहिँ जिं जिन्दगी चाहिँ उके बिताया चाहिँ ठीक जुइ थें मखन का। आः थ्व म्ये हालेगु दौरान चाहिँ छ दाइनं इखे लगे जिन्दगी वइ मखु, थाकु थाकु धाइदिल। तर थौंकन्हय् चाहिँ खँ ल्हायेगु खःसा यक्व म्ये हालीपिन्सं प्रगति जूगु दु, आर्थिक रूपं नं सम्पन्न जूगु दु। न्हापा न्हापा चाहिँ आर्थिक रूपं सम्पन्न जुइगु अवस्था दु कि मरु म्ये हालाः? मरु, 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 मरु। न्हापा अथे मरु। न्हापा अथे मरु। रेडियो नेपालं रेकर्डिङ यानाः म्ये हालेबलय् अन जम्मा 60-70 रुपियाँ, 80 रुपियाँ अथे ध्यबा बियु, अब ध्यबा छु याउ? अथे जक दु का। थः हे ध्यबा अप्वः खर्च जुइगु अझ म्युजिसियनतय्‌त बिया। ए, धाइले गुलि तक खर्च जुइ? न्हापा न्हापा चाहिँ म्ये छपु रेकर्ड यायेत गुलि खर्च जुइ? न्हापा न्हापा जिमि पालय् रेकर्डिङ यायेत आः म्युजिसियन गुलि तयेगु खः, उके भर परे जुइ। म्युजिसियन यक्व दुसा ध्यबा यक्व खर्च जुइ, म्युजिसियन कम जक तयेगु खःसा ध्यबा कम जुइ, अथे का। अले व सांगीतिक दौरान चाहिँ दाइनं सु नाप स्यनागु, दाइपिनिगु उ इलय् दाइनं स्यनापिं मनूतय्‌पट्टि दाइनं एक म्हसीका बीमाः, सु सु नाप गय् गय् व कथं चाहिँ दाइनं चाहिँ संगीत चाहिँ स्यनादिया? जिं सय्‌काबलय् चाहिँ जिगु ग्रुपय् छम्ह सुदेश राज शर्मा, नाचघरय् चाहिँ अथे जीएम जुइधुंकूम्ह परि का। सुदेश राज शर्मा छम्ह दु। अले लोकबहादुर क्षेत्री धइम्ह छम्ह लोक गायक, व आः थौंकन्हय् मरय् धुंकल। अले विजया गिरी, व नं म्ये हाले जिपिं नाप हे सय्‌कूम्ह परि खः। अले छम्ह चाहिँ बुलु मुकारुङ, जिपिं नाप सय्‌कापिं। अथे का, न्याम्ह खुम्ह। मेगु नं खँ ल्हायेमाःसा संगीत क्षेत्रय् क्षेत्रय् थथे पाना वयाच्वनागु दु, संगीत क्षेत्रय् थथे ज्या यानाच्वनागुलिं चाहिँ उइले चाहिँ म्ये हालाः चाहिँ दाइनं गुलि म्ये चाहिँ रेकर्ड याना, मला नेपाली भाषा जक म्ये रेकर्ड हालागु खः कि नेपाली नं म्ये हालागु खः कि गय्? मखु, जिगु सुरु ला नेपाली म्ये हे खः, नेपाल भाषा मखुनि। नेपाली म्ये चाहिँ जिं डुएट छपु, अले सिंगल निपु म्ये रेकर्डिङ यानागु दु का जिं 43 साल तक भित्रय्। धाःसा उ 43 साल तक, 43 साल तक स्वपु का मला? अँ, 43 साल तक स्वपु का। अले अनं लिपा जि चाहिँ पुरा बन्द हे जुल का। बन्द जुल का। उ बिचय् चाहिँ संगीत व यात्रा कन्टिन्यू याये मफु कारण छु? अँ, व हे खः। आः थौंकन्हय् मखु, न्हापासा अब रेकर्डिङ स्टुडियो मरु नि, स्टुडियो मरु, अले अन रेडियो नेपाल जक म्ये हालेमाः, अन डेट काये थाकु, अले व छपु म्ये हालाः 2 दँ 3 दँ सुंक च्वनाः छु याये, ज्या छुं दु मखु अले मेगु, अले व जुयाः चाहिँ अले अफिस जोइन यानागु धायेमाली का। अले संगीतय् न्हापा लगे जुयाः दकलय् व म्ये रेकर्ड जक याःगु खः कि पहिले पहिले क्यासेट जक पिकाःगु असिं दु, एल्बम पिकाःगु दु। दाइ चाहिँ उइले एल्बम पिहां वल कि मवल कि? मवः, मवः। आः जम्मा छपु निपु स्वपु म्ये हालेमाः, छु एल्बम पिकाये मरु। छेँजःपिनि गुलि तक सपोर्ट दइ थें सांगीतिक क्षेत्रय् ला न्हापा न्हापा ला थें म्ये हालेपिं मनूत बांमलाः यान त्यान धायेगु चलन नं दु खः। दाइयात नं थें गुनासो वल कि गय्? मखु, मखु, मवः, अथे मवः। सपोर्ट हे दु। अले व अनुभव नं दइ जिनि। व दाइनं हालादीगु म्ये दकलय् न्हापां कथं चाहिँ व अन एयर जूगुलिं व अनुभव गय् याना, दाइत गुलि न्ह्यइपुसे च्वन, गय् जुल व अनुभव सुनाउ। आः व ला न्ह्यइपुसे च्वं। आः रेकर्डिङ सिधय्काः गबलय् वइ धइ चाहिँ अन डेट नं दइ खनी रेडियो नेपालय् चाहिँ, थुबलय् न्हू म्ये बने बजय् जुइ धकाः। अले व वइबलय् चाहिँ रेडियो न्यनाच्वनेगु का, न्ह्यइपुसे च्वं का अले म्ये वल ला। 5 मिनेट नं न्यंकेगु, नापं तयाः, जिगु म्ये थौं वइ धकाः। अले उइले चाहिँ रेडियो म्ये हालेत चाहिँ स्वर परीक्षा पास यायेमाः धाइ। व स्वर परीक्षा पास यायेत गुलि तक थाकु, गुलि तक? अँ, व चाहिँ थाकु का बचा। अन निकः स्वकः एक चाहिँ परीक्षा बियाः नं पास मजूपिं नं दु। अले जिं चाहिँ गुलि सालय्, 40 सालय् थें जिं स्वर परीक्षा पास याना। अले 41 सालय् चाहिँ अन कम्पिटिसनय् भाग कया, कम्पिटिसनय् भाग कया, अन थर्ड जुया, अले अन म्ये रेकर्डिङ फर्स्ट। न्हापांगु रेकर्डिङ म्ये, मला छिं हालादीगु उइले न्हापा, मला न्हापा थःगु जीवनय् न्हापांगु रेकर्ड यानागु म्ये, व जिमित छकः हाला न्यंकादी फइ कि, व फर्स्ट म्ये, व छिं रेकर्ड यानादी, व म्ये छकू त जिमित हाला। नेपाली म्ये का नि? ज्यू, ज्यू, व नं ज्यू। उकिया रचनाकार व संगीतकार भूपेन्द्र रायमाझी, थुकी बोल दु, बादल पारी त्यो गाउँमा धइगु छगू म्ये दु का। जिं छकू हाले का नि सा। हस्। बादल पारी त्यो गाउँमा सपना सजाई बसेकी आँखा तँलाई प्रतीक्षामा बसेकी मेरी प्रेयसी। बादल पारी त्यो गाउँमा सपना सजाई बसेकी आँखा तँलाई प्रतीक्षामा बसेकी मेरी प्रेयसी। थ्व का जिगु फर्स्ट रेकर्डिङ। आः थ्व म्ये चाहिँ मनूतय्सं उबलय् गुलि तक यय्कल, थ्व म्ये हाले धुंकाः चाहिँ फिडब्याक दाइयात उबलय् गय् यानादी खः? अबलय् न्यंकुस्यां बांलाः धाः, म्ये ला गय् यानाः सीके वा। बांलाः धाः धाल। अले नेपाल भाषाय् म्ये नं दु, नेपाल भाषाय् म्ये नं हालादिसँ, नेपाल भाषाय् म्ये नं छि। नेपाल भाषाय् म्ये नं उखुन्हु रेकर्ड यानागु दु का। निपु म्ये रेकर्ड यानागु दु का नेपाल भाषा। जिमि किजा विकास रत्न कसाःया रचना, अले सुमन तुलाधरया संगीतय् छपु म्ये हालागु दु का न्हापा। व चाहिँ बांलाःगु स्वां छफ्वः थ्वयां ल्हातय् जिगु कथंकल धइगु म्ये छपु दु का। पहिला यानागु मते चाहिँ। हालसालय् हानं म्ये छपु। व छपु नं न्यंकादी फइ कि गय्? नेपाल भाषा छपु। का व छपु नं न्यंके। बांलाःगु स्वां छफ्वः थ्वयां ल्हातय् जिगु कथंकल। बांलाःगु स्वां छफ्वः थ्वयां ल्हातय् जिगु कथंकल। थ्व नुगः दुनेया खँ जुल, थ्व नुगः दुनेया खँ जुल। स्वइत कने सुनां न्यनी, स्वइत कने सुनां न्यनी। बांलाःगु स्वां छफ्वः थ्वयां। थ्व का। एकदम न्ह्यइपुसे च्वंगु अले थ्व म्ये नं जुल। आः दाइनं हालादीगु म्ये चाहिँ थौं अडियो जक दु कि भिजुअल दु? थौंकन्हय् ला छु धाइ, मनूतय् धायेगु चलन छु धाइ, म्ये संगीत धाइ न्यने मखु, स्वये धकाः धायेगु चलन दये धुंकल। दाइपिन्सं चाहिँ भिजुअल दय्केगु थौंकन्हय् चलन दु कि मदु? दय्कूगु ला चलन दु, दाइनं दय्काच्वंगु दु कि मदु के? मरु, मरु, भिजुअल दय्काच्वनागु मरु, अडियो जक। दय्के माः कि म्वाः? थौंकन्हय् धायेगु चलन दु नि म्ये। आः दय्कूगु ला दु, थ्व हे म्ये छपु भिजुअल दय्कूगु दु, तर अथे लोकली झीसं थःथः हे खिचे यानाः छपु दय्कूगु दु का। दय्कूगु मरु ला धाये मजिल मखु ला, दय्कूगु दु, तर तर चाहिँ झी हे थःथः हे जक च्वना। व आः थौंकन्हय् छगू चलन वल नि, जिं नकतिनि धाइ थें म्ये चाहिँ न्यनेगु मखु, स्वयेगु धकाः धाःगु चलन, व धाःगु चाहिँ छु खः? व चाहिँ व आः व परिवार थें चेन्ज जुयावंगु खः कि गय् खः? रेकर्ड म्ये भिजुअल, म्ये बांलात, म्ये चाहिँ हिट जुइत, म्ये फुसा न्यंकेगु भिजुअल दय्के माःगु अवस्था खः कि गय्? व ला खः। यक्वस्यां स्वइ, यक्वस्यां म्हसीके हिसाबं चाहिँ दय्के माःगु भिजुअल चाहिँ। आः थौंकन्हय् दक्वं मोबाइलय् स्वये जुल, टिभी स्वये जुल, न्हापा चाहिँ अथे मरु, आः चाहिँ भिजुअल हे जूसा बांलाः। आः दाइ संगीत जीवनय् लगय् जूगु दु। सक्रिय रूपय् गायककार धायेगु कि छितः चाहिँ पार्ट टाइम गायककार धायेगु कि गुकथं चाहिँ थुइकेगु? आः थुके चाहिँ सक्रिय रूपं ला धाये मजिल, आः पार्ट टाइम हे धाये माल का, फुर्सद दुबलय् यायेगु चिज जुल नि। आः तक गुगु म्ये रेकर्ड जुल नि, गुगु बाकी चाहिँ नेपाली गुपु, नेपाल भाषा म्ये गुपु रेकर्ड जुल? नेपाली स्वपु, नेपाल भाषा निपु। आः लिपा लिपा नं थ्व म्ये रेकर्ड यायेगु, हालेगु छु दनि कि मन्त, मला, व भविष्य योजना चाहिँ छु दु, सांगीतिक क्षेत्रय् चाहिँ? दु, दु, आः मरु मखु दु, आः झीत मिले जूपति, यःपति, सः नाप मिले जूपति वःसा चाहिँ हालेगु, रेकर्ड यायेगु, छाय् मयायेगु। संगीतया परिभाषा जिं न्यने माःसा, संगीत धाःगु छु धकाः जिं न्यंसा चाहिँ, थ्व न्ह्यसः लिसः चाहिँ गु खः? संगीत धाःगु चाहिँ छु खः? आः संगीत धइगु चाहिँ झीसं न्यनेबलय् मन याउँगु स्वनेगु, न्ह्यइपुसे च्वनेगु, दक्वसित चाहिँ प्रभाव पारे जुइपति, प्रभाव पारे याये फइपति संगीत हे याःगु का, व का। आः सांगीतिक जीवन बाहेक नं छिगु मेगु कथंया जीवन नं दु। संगीत बाहेक मेगु छु छु यानाच्वनागु दु छिं? आः संगीत बाहेक जि चाहिँ छगू कार्पेट इन्डस्ट्री सर्भिस यानाच्वनागु दु। 35 वर्ष दत अन कार्पेट इन्डस्ट्री ज्या यानाच्वनागु। आः व हे कन्टिन्यू जुयाच्वन का। उलन कार्पेट का, टिबेटन कार्पेट दु नि, टिबेटन उलन कार्पेट का। अले व चाहिँ अन ज्या यानाच्वनागु, अले व चाहिँ एक्सपोर्ट यायेगु का दक्व, झीथाय् लोकल सेल मजू, 100% एक्सपोर्ट का। ए, ओके। अले व थः चाहिँ सर्भिस कथं चाहिँ थ्व ज्या चाहिँ न्ह्याकाच्वनागु का, मला? हजुर, सर्भिस। अवश्य नं, ज्याझ्वःया झी लिपांगु इलय् थ्यनेधुंकूगु दु। आः थ्व छिगु सांगीतिक जीवनयात कयाः, छिगु जीवनयात कयाः जिं न्यने ल्वःमंगु, अले थ्व उदाय् सः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं न्यनामि भाजु मय्जुपिन्त धाये मन्दुगु खँ छुं हे दुसा नं कनादी फइ, छुं हे दु? आः थ्व उदाय् ज्याझ्वः चाहिँ एकदम बांलाः। व न्यनाच्वंपिं, न्यनाच्वनादीपिं दक्वसित मोहनी व आः वयेत्यंगु मोहनी नखः व स्वन्ति नखःया भिन्तुना, छितः नं यक्व यक्व भिन्तुना। थ्व चाहिँ न्ह्याबलें बांलाक, सुथांलाक न्ह्याना वने फयेमा उदाय् ज्याझ्वः। अवश्य नं, उकथंया भिन्तुना उदाय् सः ज्याझ्वःपाखें, उदाय् समाजपाखें, अले व्यक्तिगत जि बिगेन तुलाधरपाखें नं वयाच्वंगु मोहनी नखः झःझः धायेमा, थ्व मोहनी नखः नं छगू सुख, शान्ति व समृद्धि दयेमा धइगु कामना यानाच्वनागु जुल। थःगु मू ई जिमित बियादिल, थःगु नुगः खँ जिमित प्वंकादिल, छुं भतिचा म्ये हालाः जिमित बियादिल। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना समन्त कंसकारज्यूयात। का, छितः नं यक्व यक्व सुभाय् का नि सा। यक्व यक्व जिं सुभाय् देछानाच्वना लोकंह्वाःम्ह म्ये हालामि समन्त कंसकारज्यूयात। वय्कः नाप झीसं वय्कःया सांगीतिक खँ न्ह्यब्वयागु जुल, वय्कलं यानाच्वंगु ज्याखँया जानकारी छिकपिन्त बियागु जुल। छिकपिन्त गथे ताल? छिकपिनिगु राय सल्लाह सुझाव जिमित बी धइगु आशा भलसा कासें हानं छकः वयाच्वंगु मोहनी नखःया जिं छिकपिन्त यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। जिं धाइ थें मोहनी नखः सरल कथं हनादिसँ, मोहनी नखःयात भ्वासिपः मवय्क न्ह्यागुक हनादीत इनाप यानाच्वना। नयेगुलिइ बिचाः यानादिसँ, यक्व यक्व नयादी मते। थ्व मोहनी नखः धइगु झीसं ला, यक्व नयेगुलिइ चाहिँ शरीरय् पचय् मजुइगु कथं नं जुइ फु, शरीरयात बांमलाःगु लिच्वः लाइगु कथं नं जुइ फु। अय्जूगुलिं थःगु शरीरया ख्याल यानादिसँ। लिसें थुगु इलय् ला डेंगु, विभिन्न कथंया रोगया वइच्वंगुलिं हरेक कथं थःत बचय् यानाः मोहनी नखः हनादीत इनाप यासें हानं मेगु वालय् थुकथं हे मेगु ज्याझ्वः मोहनी नखःया तिका खुन्हु छिकपिनि न्ह्यःने दं वयेगु बचं बिसें आःयात बाय्, सुभाय्, जय मांभाय्। नेपाःमिपिं।